वसुदेवं सुतं देवं देवकी परमानंदं। कंसचाणूरमर्दनं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। मित्र हो, चराचर वास करेवाळ चेतना शक्ती भगवान जगद्गुरु सेवालाल महाराज, महान तपस्वी जेतालाल महाराज, कैलासवासी वसंतरावजी नाईक, तांडेरो नायक, कारभारी डाव असावी आणि सेर उत्पत्ती करेवाळो ब्रह्मांड नायक भगवान गोपाल कृष्ण। बेटी हुई मंडळी, ग्रामवासी मंडळी, मंडपेर माई जे सोना भाई सगळा बेटे सेन नतमस्तक होचू आणि मार छोटोसो भजनेर कार्यक्रम सुरुवात करूचू। संत केत चलगे महाराज। वा, वा, वा। काळाची हे उडी पडेल बा जीवा। सोडवेना तेव्हा माय बाप। वा, वा, वा। सोडवेना राजा देशचा चौधरी। अनेक सोयरे भले भली। वा, वा। तुका म्हणे तुझ सोडवेना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया। वा। याडी चलगी उमदरो काळजा चुका गेला। याडी चलगी उमदरो। याडी याडी चलगी। सावकारेर कर्ज लिदे देणो लागच। हो तो देणो लागच। आपण आपल्या प्रपंचात खुश छा। हा। पण भगवान जे 3.5 हातेरो नर देह दिनो, दिनो, दिनो। हमार हमार छोरा भजन बोलो। हा। बळद वेताणी कडबा खाव। हा। दन भर काम कर कोटा माई आव। आव बापू। ओन पोळान मान मळ मन तोन वागेरो कोनी कळो। हा। जन वागतो आयो। हा। द्रौपदा याडीन वागतो आयो, तीन छोरान जन्म दिनी, एक छोरीन जन्म दिनी। हा। नाडोकुड आपणो संसार सदान चलीगी महाराज। हा। कारण याडी चलगी, मोतेरो कर्ज चुकागी। चुकागी। आपणे से मोतेर कर्ज। हा। पाच तत्वेती। पाच तत्वेती उसना देव मळो। घाई कर, घाई कर। अजतारी तोना उ कर्ज कोनी कळो। याडी पाच मतान, याडी पाच मतान याडी चलगी भिया चलगी। हो, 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 हो। आपणे पर पाच तत्व कर्ज छे। हा। याडी कर्ज चुकान चलेगी। चलेगी, चलेगी। आपणे कर्ज चुकाणं लागेल। आणि हा। कर्ज म्हणजे काई? काई? हे शरीरेम श्वास छ, एक हवा छ। आप, तेज, पृथ्वी, वायु, आकाश, आज पाच तत्व कर्ज छे। ई कर्ज वापस जे किदो हे, हा। उ संसारी ठरच। हा। आणि जे अपघाती चल जातो बी हे, हा। उ संसारी ठरेनी महाराज। हा। कारण संत केन चले गे। हा। अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका। याडी, हा। सोनेरो संसार करगी। सोनेर करगी। तिन्ही लोकम आनंद भरगी। हा। आणि स्वर्गेम चलीगी। चलीगी, चलीगी। कारण, हा। सेती मोठ किंमत विये। हा। तो फेर किंमत छ। हा। याडी बापेर। याडी बापेर, हा। मन एक करो। हा। याडी बाप मनक्यार कल्याण करच काई? कल्याण। कल्याण करच? करच नी। घर दे दे, माडी दे दे, सर्विस लगा दे। हा। पण जे दन मौत आय, वा, वा। वदन तमार कल्याण कुण करेवाळो छ? हो। ईश्वर आणि संत। ईश्वर आणि संत। संत। पण ओ माहिती एक संत मार्ग काढे। काढे। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। भिकारी। याडी तार काया सोनेर छ। माई आत्मा खर भगवान। रामलाल महाराज जन्मो याडी कंती। हा। सेवालाल महाराज जन्मो, सेवालाल महाराज याडी कंती, जग निर्माण हुवो जको याडी कंती। याडी कंती। हा। पछ याडी तार काया सोनेर छ। माई आत्मा घर भगवानेर छ। अब तमने एक पुरावा दूचू। हा। ई डीडी चॅनल वाळो छ। हा। लवू चव्हाण याडीरो सुपुत्र छ काई को। तेर समुती 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। ई डीडी चव्हाण जो बेठो छ, हा। तमारो भजन खींचरो छू। हाव। मशीन कुण तयार कीदो? मनक्या। मनक्या। वो मशीन निर्माण करेवाळो कोईतरी मनक्या। हाव। पण वो मनक्या निर्माण कीदो जो कम्प्युटर कुणसो छ? भगवान। हैं? मनक्या। मनक्या। ओन निर्माण करेवाळो कम्प्युटर। याडी तार काया सोनेर छ। असो कसो दिलो याडी तोन शरीर। गर्भधारणा करतानी बाळ कीदो थिर। करणी प्रभु तार दनेर छ। मधुकर भाऊ चव्हाण, येदु समुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। ये मशीन मनक्या तयार कीदो, पण ये मशीन याडी तयार कीदी। ये मशीन कुण तयार कीदी? याडी। 9 महिना 9 दन पेटेम वगाई करन केणु सोपो छ। हा। पण पेले महिनाम, दुसरे महिनाम, चौथे महिनाम चक्राकार बनाई, पाचवे महिनाम ओन पंच प्राण दिनी, सहावे महिनाम छो गुण तयार कीदी, एर कन सातवे महिनाम, हा, येन सात धातु दिनी, ऊ कुण दिनी? याडी। याडी। आणि ई भजन शिके सारू कोर्स करणो। कोर्स करू आगे। काई करणो आज? कोर्स। कोर्स। हा। आणि एक कोर्स हमारे जुने साधू संत उतरन चलगे करन गोरमाटी हेट बेठे। हा। महाराज, ऊ कम्प्युटर याडीरो छ रे। याडीरो, याडीरो। करन के दिने। हा। तारे पेट कृष्ण जन्मो, तारे पेट राम। सेवा जन्मा, सुखा जन्मे, उमरी को राम। बोला, बोला, बोला। याडी तार काया सोनेर। अच्छा, याडी मरणू न काई? वाह। मरणू। हव। भगवानेरो व्यवहार छ महाराज। हा। 1 लाख लोक एक दन मरच, 1.25 लाख एन जन्म दच। जन्म दच बापू। कारण म रातेनी को। हा। रोएर वेनी। हव। तो हसते हसते रो। हसते हसते रो। श्रवण चव्हाण येर समुती 11 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। संजय राठोड मानकोपरा, ये याडीरो जमाई, येर समुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। 21 रुपया ढोलकी वाळेन, 21 मन, 21 दोन्ही 42। सुभाष जाधव बडो हुशार, पार्टी पाळणा को भजन। हाव। जे माहिती वात ढोलक्या श्रेष्ठ छ, महाराज श्रेष्ठ छ। समाजेमा येच वात घडती आयी छ। देबद्दल धन्यवाद। आणि कुकरनी दो पण दो। हाव। हा, हा। जे दन हमारो मास्तर क्यों करे? क्यों करे छे नी? धरती बेच देगे। हा। गगन बेच देगे। वाह, वाह। जिस दिन ये कलम के पुजारी बिक गए तो हा। उस कलम का क्या होगा? जे दन गोरमाटी समाजेरो कवि वग जाय महाराज, तमने कोई पूछेवाळो छे? छे नी, छे। कोई पूछेवाळो छे? हा। कारण हा। ई याडी काई कीधी? काई? रामेन जन्म दिनी, कृष्णेन जन्म दिनी। हाव। अन नंबर दिये पर सेवालालेन गोरमाटी समाजेम पेले नंबरे पर जेता भायान, सुका भायान। हाव। अन वर नंतर एके माटीन जन्म दिनी, ऊच समाजेरो देव। देव, देव। आज जे ग्रुपे फोटो कढारे छे लोक। हाव। आठवण करतानी। हाव। ई केर पुण्याई छे। मारो दुगुन भजन होकावाळो जलमेन आयो। नरेंद्र जाधव, हमारो भेनोई, एर सामती 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। नरसिंह जाधव, गुरु ते काही आपण ई ढोलक मळेवाळ रे। कोनी? भजनेना। हा। ई चॅनल वाळो आयवाळ रे। कोनी, कोनी। कारण ई केर कंती पैदा हो। हा। याडी तार काया सोनेर छ। माय आत्मा घर भगवानेर छ। कारण किंमत दो। हा। याडीहून काही दो? याडी बापेन किंमत। किंमत दो। पण ई समाज याडीर किंमत हानू करेछ, क्विंटल भरारू हमार याडी मिळेछ। हा। अन आधे क्विंटलेर दारू पी जा। आधे क्विंटलेर दारू पी जा। हानू जर महाराज लोक भजन बोले तो तुम्हारे वन बलावजो मत। हा, हा। बलावजो मत। कोनी। पण मारो विषय छे, हा। ये समाजेर कवि बन जाय, हा। वो दन समाजेन कोई पूछेवाळो छेनी। मुकेश भाऊ चव्हाण, येदु समुदी 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। मनोहर चव्हाण, डोकरी याडीरो नानक्या सुपुत्र, एर समुदी 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। रामदास राठोड, एर समुदी 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। तमार झोपडीन अंगार लगावी है। हा बा। ओर नाम छे वसंतराव नाईक। हा। खरं, हुशार रेस रे। बरोबर। मारो होकावाळो जलमेन। बाईन गौर पोळी कोनी मळी, दाळ कोनी मळी। कुटुंब नियोजन न र वो टाइमेन एके व्यक्तीन सात छ चार, अन वसंतराव नाईकेरो काळ र, वो काळेम बाई, ओरो बाप मरन चलगो, सात बाल बच्चारो बाप मरन चलगो करन वो छिचारेन विष परायवाळ व्यक्ती बदल। हा। केर बदल बाटी खायेन मळेनी, एकली बाईर मजुरी पुरेनी, करन वो छिचारेन विष परायेन तयार र महाराज। हा। अन वतेती वसंतराव नाईकेर गाडी चली जारी। हा। बाई घरेम झोका देरी छ। झोका देरी छ। अन रोरी छ। रोरी, रोरी। गीत गारी हूँ। हा। बा सोजो र। हा। श्री कृष्ण देव की हो गोविंदा। कारण भजन सांभळतो आईच्या। देखेस बा, कसो छ? हेट तरी वसंतराव नाईकेर गाडी चल जावनी, याडी रोन गीत बोलरी छ, बाळा सोजो रे। हा। श्रीकृष्णा देवकीरो गोविंदा। गोविंदा। बाप चलगो रे, संपत्ती छेनी कन। हा। भूको रे लागरो छ। हा। हाते माई विष रे। वसंतराव नाईक बाईर भजन सांभळो। झोळी परेर गीत। हा। कारण मार बाई जे समाजेर बाई झोळी परेर गीत गावच, ई गीत केली। आई। तो बाईर आंखीम आसू रे। हा। वसंतराव नाईक पूछो, याडी, काई कीदो तू ना? काई कीदो कलागो? बापू, सात बाल बच्चा छ कलागो, मार पति देव चलगो। चलो गो, 3 दनेती भूके छ। हा। आज एन विष परान मारू छु। मारू छु कलागो न म मर जाऊ छु। वो दन कैलासवासी वसंतरावजी नाईक जनार जना वतेती गाडी होटो फेरन। हा। इंदिरा गांधीन को, रोजगार हमीरो कायदो। हा। अबेर अबे लख। लख। नंबर 2। हा। कुण कायदो लखो, मार गोरमाटी सखी वेई छ। वा, वा, वा। कारण, हा, सुंदर समाज छ। सुंदर जगेर शिको। शिको, शिको। हूँ जन्मेन आव। हा, वा। ओ बाईरो परिवार सुखी किदो वे वसंतराव नाईक, एकेच बाईर कोनी, हा। ये लाखो परिवार सुखी वेगे। वेगे, वेगे बापू। कारण महाराज, हा, याडीन खूप किंमत छ रे। अच्छा, अच्छा। जे याडी वसंतराव जन्म दिनी वो माता, हा। सेवाभायान जन्म दिनी वो माता। माता। अन जे छोरान दारू वेचन याडी। अतरा फरक छ। हा। कारण जेन माता वेन जायेर छ, हा। जेन जीवनेम काई कमालेर छ, कमालेर छ बापू। तो काळेती बच जाओ। हा। एक कडो बोलन विराम लुचू। हा, भजने। याडी गी कुकरन, गी कुकरन। अन आपण हानूच जायवाच। जायवाच। आंघोळ आवच नी आंघोळ। हा। लकडी टेकतो टेकतो आवच नी। आंघोळ? हा। डोकरा कोनी आंघोळ? हा। आंघोळ आवच आंघोळ। आंघोळ काय काय? हा। तो गामे पर चक्कर मारचू। हा। अन केर तकता वराडी यार नक्की। छेनी। कारण ये पिपरीम एक काळरूपी आंघोळ आयो। हा। आयो आंघोळ घेरन लेगो वेगी रे हाणी। हा। आयो आंघोळ घेरन लेगो वेगी रे हाणी। याडी मारी चलगी सेना छोड़। छोरी, छोरी। छोरीची। हा। कपड्याती ओळखू आहेस नी बेटा। एक छोटीसी बालिका, हा। राजू बापेर नाम केरी, छोरा नाम मन मालम छे, समती 11 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। हा। आयो आंघोळ घेरन लेगो वेगी रे हाणी। अब याडी याडी मारी चलीगी सेन छोडता। जेर याडी चलगी ओन याडी मळेनी। मळेनी। मोठ हाणी छ। हा। सोनो कमागो लाभ जाय, चांदी कमा जाय, पण याडी लाभे। आणि दुसरो मुद्दो केदो। हा। घड्या फुटगो। फुटगो घड्या। कमारन केलो, ये घड्यान चुरो करन येरो घड्या बणा दो। हा। दुसऱ्या धुड्यार बणिया। दुसरे काची पण वो बणेनी। वो बणे। कारण सेन एक हुशारकी के जाऊ। हा। काळ कुकर नाव छ। एक नी। काळ आवच देखो सज्जनो, शेर कुटेला रे। भारी कठीण छ रे भडा काळेरी वो गती। बोल, बोल, बोल। जीवे पर्या घाव घाले, पिये देनी पाणी। हा। मौत सबको पीछे से आती है। हा। जर मालम र, हा। डोकरीन यम लेन आरे छ तो सारी पिपरी बंदूक लेन उभरे जा। उभरे जा। अन वसोच मौत आपणे पुटे लारती आयेवाळ छ। हा। सावधान रो, कारण आंगेती आछे रो। आंगेती आछे। आछे। जीवन आछो जगो, हा। हनुची याडीन संसार वाटे पर मुक्ती मिळ जाय। वा, वा, वा। आणि ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, रात्रभर करती जो भजन छ भजन, हा। नाम संकीर्तन, रात्रभर भगवान नाम। साधन भाई सोपे। साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी। हमार रात्रभर कीर्तन भगवंता तारताणी पूछ, हा। ये याडीर आत्मान चिरकाल शांती मिळ। आज तारकन प्रार्थना करू छू, भजने विराम दू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।